रुक तो भैया, रुक तो, रुक तो। हाँ, का होगे भाई, का होगे? अरे सुने हँव, राजू घर किराना मकान मिलथे। हाँ। तो ओकर घर ला बता देतेव जी। हाँ, तो घर हर तो वही रोड में, दे रोड में हावय। अच्छा, यही गली में जाए ला पड़ही? हाँ, यही गली में जावव। हाँ। हाँ। ठीक है भैया। हाँ, ठीक है भाई। हाँ। आ गिन का जी? हाँ। जय राम भैया। ए, जय राम भाई, जय राम गा। तोरे नाम हे राजू का गा? हाँ भाई, मोरे नाम हे गा। अरे सुने हन तोर इहाँ किराया म कमरा देथस? हाँ भाई, मैं देथंव गा कमरा, पर बात एके ठी हे भाई। कइसे भैया? अब एक ठी कमरा ह तो मोर बुक हो गे, वो फेरी वाला आयुर्वेदिक दवा दारू बेचथे ना, वो हवय। हाँ। अउ एक ठी बस खाली हे भाई, पर ओला तो मैं दे देहूँ। सबसे पहले तो आप अपन मन कोन गांव के आ, कइसे का, ये सब मोला परिचय बता देवा। हमन खैरा डगनिया से अन। हाँ, हाँ। सेलर म मोर नौकरी लगे हे सर्विस में। अच्छा, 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 सरकारी नौकरी? सरकारी नौकरी। हाँ, हाँ। तो ओकरे लिए किराया हम रूम खोजत हन। अच्छा। हाँ। ठीक, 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 मिल जाहे। अउ तुमन मियाँ बीबी आ? हाँ, हाँ जी, हाँ जी। हाँ, हाँ, त ठीक हे भाई, का हे, अब एक झिन तो बैचलर के दे दिया बेचारा सीधा साधा ला। हाँ। अउ दवा दारू वाला हे। हाँ। अउ एके ठी दे बचे भाई रूम, थोड़ा देख लेता, अगर मन वन आतिस त फेर पैसा के बातचीत करतेन जी किराया के। हाँ, ठीक हे, पैसा कौड़ी वाला ह बन जाही, आप मन रूम ला दे देता, का हे, हमन खोजत खोजत तो परेशान हो गए हन। हाँ, हाँ। जैसे भी रही हमन चला लेबो। नहीं, तभो एक नजर देख लेवा, लेटरिन बाथरूम सब तो हवय, पर रूम भी के देख लेवा भाई, देख लेवा पहली। बने तो दिखत हे सब बाहर ले। दिखत हे ना? हाँ, तो फिर अब मैं ह अभी ऐसे वो भाई ला अकेला हे ना, हाँ। तो 1500 में दिए हंव। हाँ। अब तुमन मियाँ बीबी का फैमिली वाला, हाँ, हाँ। तो 3200 दे दे हा। अरे दादा रे। काय आवे वाला बात हे वो? नहीं देन दादा, 3200। ले ना जी, चल जाही, काम हे तो। काबर देबो? उहू तो रूम ला लिए हे ना। अरे तो वहाँ अकेला हे ना भाई, सब चीज वहाँ एके ठी उपयोग करथे, तो ओकर 1500 हे, अउ तुम दू दी पइत उपयोग करिहा, तो 15 दूनी 30 कर देवा, 200 ला पूरा। नहीं दादा, नहीं करन उसना। अब तुम देख लेवा रे भैया, कौड़ी के बात नहीं हे, फिलहाल रहे के जगह तो मिलत हे ना। 1500 में नहीं बनाए, 3000 में तुम देख लेवा, समझ लेवा, नहीं खोजा आने भाई। तो रेट ला बिगाड़ के रख दे। अरे नहीं, ओतका पैसा आ जाही त टेंशन मत ले। पहली बात जुगाड़ तो होए रहे की। ले 2000 देबो, ज्यादा नहीं देवन। नहीं, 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 नहीं बनाए, 2000 में का होथे? ये महिला मन के सोच में तो दिमाग ह खराब हो जाथे। वो, ओकर ले कम में नहीं पास 3000 में, बहुत कम में देता तुमन ला। अच्छा दिखत हे तव। सीधा साधा मियाँ ले गा, ले, ले तो जतना मन ही ना, 4000 दे देबे भाई, कितना है? 4000 वाला नहीं हे पगली। ले लेवा, 3000 में हो गे डन हे, तो वही रूम हरे जावा। रूम मन ह तो ठीके ठाक हवय वैसे। हाँ, रूम तो बड़ा फर्स्ट क्लास हे। हाँ, अच्छा लगत हे सब कति के रूम। हाँ, बहुत बढ़िया हे। ले, ठीक हे, तो मैं लेटरिन, बाथरूम, हर जगह सब सही लगत हे। ले ठीक हे, तो मैं जात हूँ, काम वाम करहूँ पूरा साफ। अरे, महू ला ड्यूटी जाना हे, आज पहला दिन हे। अब तैं ह मस्त रहिबे, अउ नहाबे खाबे अपन, अउ मैं जात हूँ ड्यूटी। आज मत जाते नाश्ता पानी ले कर ले, आज सुन ना जी, आज मत जाते कहत रहे हूँ। नहीं जी, बिल्कुल जरूरी हे, नौकरी के सवाल हे, एक दिन के भी एब्सेंट हर बहुत भारी हो जाथे। हाँ, ले ठीक हे, जात हस, लेकिन नया नया जगह हे त जल्दी आ जाबे जी थोड़ा सा। हाँ, हाँ, बहुत जल्दी आ जाहूँ मैं। ले ठीक हे, चल। हाँ। ले महू जात हूँ, काम उम ला करहूँ। ले ठीक, लेकिन तह जल्दी आ जाबे। हाँ, ठीक हे, मस्त, अभी घर से कहीं नहीं जाना हे ना? हाँ, ले ठीक। हाँ, ठीक हे, हाँ। सब काम तो हो गे, अब एक काम करत हूँ, फोटो खींच लेत हूँ। बहुत दिन हो गे फोटो नहीं खिंचाए हूँ, इंस्टाग्राम में भी पोस्ट करना हे। मोर सिंदूर कैसे हो गे? अब अच्छा दिखत हे। चल यार, आज तो फेरी वेरी धंधा पानी में जाए के मूड नहीं होत हे। आज साले ला थोड़ा घूमहूँ फिरहूँ, एंजॉय करहूँ, ठेंगरवा आदमी तो। चल तो चलना चाहिए, बस्ती डहर ले घूम फिर के आ जाता हूँ। एकदम से कैसे धोखा टाइप के करत हवय। अरे जयराम मालिक। अरे जय जय राम बोलो, जय राम। कैसे यार, धंधा पानी में नहीं गए का? भाई के जी, एक अकेला आदमी हो, हाँ। अतिक ला रात दिन धंधा पानी में घूमत फिरत रहिबे। आय, शरीर ला तो भी थोड़ा देखना पड़थे भाई। बिल्कुल, बिल्कुल, आय? बिल्कुल, तब बिल्कुल। मैं आज थोड़ा मोर आज सुरे बदल गे भाई आज। अच्छा, घूम फिर ले वैसे। आज थोड़ा बस्ती बस्ती डहर ला घूम फिर लेथों। नहीं, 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 जरूरी, जरूरी। मोला समझ नहीं आय। वो बगल वाले जो रूम हे, ओला आप मन अउ कोई किराए उराए भाड़ा में दे? अरे हाँ, हाँ, ढोल ढोल, अब मैं तोला बता नहीं पाए हँव। हाँ, हाँ। वो मियाँ बीबी आए ना सर्विस वाला। हाँ, सर्विस में जी? सर्विस में हे ओकर घर वाला हा। ऐसे का? हो। अच्छा, अच्छा, अच्छा। तो आइस ओ ना, थोड़ा अच्छा लगिस, सज्जन व्यक्ति। सज्जन टाइप के तो हाँ, हाँ, ललसरहा देखे हँव। हाँ, हाँ। ओकर सीधा साधा असन लगिस। बिल्कुल, बिल्कुल। तो दे दिए हो बगल रूम का। चलो, खाली पीली हवे, दू चार पैसा आही, चलो भाई। हाँ, 3000 में दे दिए हम। कितना में? अब 1500 तो तहीं देथस, हाँ। अकेला हे। हाँ, अकेला हँव। अब वो दू झिन हे, हाँ। तो दू पइत नहाए जाही। हाँ, हाँ। दू पइत तो सेप्टिक जाही। हाँ, हाँ। तीन नहीं होही जी? हाँ, हाँ, वही जोड़ के दे दिए हम। ओ बस्ती डहन जात हाँ, हे। ले, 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 ठीक, हाँ। ठीक। माँ कसम भाई, जब ले वो बाई ल देखेंव ना, किराएदारी ला, माँ कसम मोर दिल ह पिघल गे हे यार। अब सादा में तो जाए के मोर हिम्मत नहीं होही, तेकर ले एक आध पौवा चढ़ा देथों, आय, अउ चुपचाप ओकर घर में जा खुसर जाहूँ, आय, आय, कोई आदमी कहे तो धोखा से निंगेंव कहि दूहूँ, काबर एके जगह त लगे हे घर ह। त सबसे पहिली का करों? हाँ, एक ठन पहिली पौवा पीहूँ, ओकर बाद में ही ओकर घर में जाहूँ। रहा तू जान दे। भैया, रखेस का? के पैसा हे जी? 120 रुपया। कतना? 120। एक पौवा दे दे ले। एक पौवा दे दे, आय। हाँ। अच्छा हे ना माल हा? हाँ, हाँ। देख के भाई, चल कोई कर जाके थोड़ा जमा लेथों। इसको रहन दे, घर में जाहूँ ना, त एला पीहूँ। अब खारा ल भी ऊंचे खाहूँ, गिलास ला धर लेथों। अब चल यार, नशा चघ गे, आज कैसे भी हालत करके आज ओकर घर घुसहूँ, मतलब घुसहूँ। चल तो जान दे। ए दादा, ए गा, ए गा, हाँ? इतना कैसे मोर घर में आ गेस गा? ए, मोर घर हे, मैं किराया में था भाई। अरे जा गा, मोर पति आही ना तो फिर मोर निकाला होही। हाँ? दादा, तू सोवा के मैं कैसे करब? ए गा, उठ ना गा, ऊपर जा ना गा, तो रूम में जा ना गा। अरे, मैं किराया में रहिथों ना। ओ, पर इधर नहीं, हमार रूम में है। तुमन कहाँ रहिथो? हमन इहाँ रहिथन, त उहाँ जान का, उहाँ रहिथन त हम। अरे, मैं किराया में रहिथों ना। अरे, त हमू किराया में रहिथन, इहाँ रहिथन, जानता है। ते जैसे किराया में रहिथस, उसने महूँ किराया में रहिथों अरे यार। यार, अब मैं का करँव, अभी आई होता। उठ ना, ए गा। हाँ। उठ ना, जा ना गा, अपन रूम में गा। हाँ? दादा। अरे, मोर रूम में ना। कत्ता पिए छी। उठ ना गा, अपन रूम में जा ना गा। कहाँ है मोर रूम, कहाँ है? अरे। अरे, मोर रूम में ना। ए, हमार रूम में का, जा ना अपन रूम में। वो निकाला कर बाद में लगथे, जाओ ती जा। अरे। अरे, मोर रूम में। अरे, मोर आदमी आही तो मोर निकाला कर दी। अरे, रुक, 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 मोर पानी छूटे दे। हे भगवान, अतना काहे पिए गा, जा ना गा ऊपर। कहाँ मोर रूम, कहाँ? ओ दे, ओ दे, चल, जा। चल, चल, तू दिखा मोर रूम पे दे। हाँ। अरे, चल ना गा। कहाँ? अरे। मोर रूम कहाँ? अरे, ओती जा ना गा, ओहा तो रूम, ओती जा। ये मोर रूम में। दादा। मैं जानूं, मैं नहीं जानूं। बने करेंव का, ओला ऊपर करके आगे तो पता नहीं कैसे घुस गिस। अगर मोर आदमी आके देख डरतिस त मोर तो एक तो निकाला करवा दिए रहितिस, एक तो ऐसे भी हो सकत। चल दादा, जात हूँ। कत्ता टाइम होगे, बेरा हवा, अउ अभी तक ले आत नहीं हे, पूरा संझा हो गे हवय। का करों, समझ में नहीं आते। अकेला हूँ, बोले रहे हूँ, आज मत जा जी कहिके, बोले हवा जल्दी आ जा, तेनो नहीं आते, कैसे करों? अउ एक तो देख, घर वाले आदमी देखिए, अउ टेंशन हो जाती है, डर लगत हे दादा मोला तो, पता नहीं कत्ता टाइम आही। हवस जी, कस जी? ए, ते आ गे जी। हाँ। कत्ता देर में आए हस जी, सही में। एकदम से मैं तो वेट करत रहे हूँ। अच्छा नहीं लगत रहिस हे, नया नया जगह है जी। चल, चल, मैं तो ले चल, खाना वाना निकाल, चल। चल जी, खा पी डरेन, दरवाजा लगा देथन, आराम आराम। दरवाजा लगा, चल बिस्तर उस्तर लगा, आराम करबो अब। हाँ। चल। कोई है घर में? अरे, कोई है घर में? कोन हे जी? इधर आ ना। कौन है जी? ये कौन है? ए, भैया, आ ना। इधर आ ना। अरे, कौन है भैया? आप मन किराए में हो का? हाँ, हाँ। हाँ, अच्छा, अच्छा, राजू है किराए में, हाँ? हाँ। काक दिन हो जी? हमला 4 दिन होइस हे आए। बगल वाले रूम में महूँ रहिथों, हाँ, बगल वाले रूम में। मोला तो पता नहीं रहिस जी, आप मन कहाँ रहिथव? किराए में रहिथों, राजू घर किराए में रहिथों ना, वो रूम में रहिथों। का बुता काम ल करथव? मैं धंधा पानी करथों, वो एक ठन काम लेके आए रहेंव भाई। मोर चप्पल हे, कोई कुकुर बिलाई बहुत अकन हे, कोई चप्पल वप्पल देखा, कोला कोठार में देखा जी, तोहर चप्पल ला जी। नहीं है, तुम्हार चप्पल है। अरे पूरा खोज डाले भैया, देखो तो कोई कुकुर बिलाई मन धर के ला देथे करके पूछत, देखे में का अड़चन हे? तुमन पिए हा का? नहीं, मैं तो पीता हूँ, जीता हूँ, मेरा आगे पीछे कौन? दे है का तोर चप्पल? हाँ? ए, दे, दे। अरे, एकर चप्पल हमर घर कैसे आई? अरे नहीं, वो कुकुर मन हे ना, पीला पीला आजकल फोरे हे, त कुकुर मन चप्पल ला धर के इते उते। चप्पल ला घर के अंदर रखे करा। हाँ, हाँ, सही बात बोले, घर अंदर में, हाँ। बाहर में रखे के आदत रहिस ना। ले ठीक भैया, चप्पल हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, अब कम पिया खाओ जी। हाँ, अपने आदत बन गए है ना। ठीक है ना, तो सब कमाई ला दारू में उड़ा दे है, तो फिर बनही कहाँ ले? तो काकर बर सकेला, तो काकर बर कमात हूँ, मोर आगे नहीं है, पीछे नहीं है, कमाता हूँ और उड़ाता हूँ। चल जा तो भैया, जा। ठीक है भैया। चल, चल, बाकी आइंदा ध्यान रख में, आए? ठीक है भैया, भैया। ले, मैं ड्यूटी जाता हूँ, हाँ? ले, ठीक, जात हस जी, लेकिन कल कस लेट मत करबे ना। कल पहला दिन रहिस हे ना, एकर सेती लेट हो गे। त मैं अकेला हो गे रहेंव, पर कल पता है, एक तो नया जगह है, अच्छा नहीं लगे, कल जल्दी आ जाबे ना। हाँ, ठीक है, जल्दी आ जा, हाँ। अउ घर में हिसाब से रहिबे, दरवाजा बंद करके रखबे, हाँ, ठीक? हाँ, हाँ, हाँ। लेकिन तैं ह जल्दी आ जाबे ना जी। हाँ, हाँ, जल्दी आहूँ, जल्दी आहूँ। ले, ठीक है। टाटा। टाटा, जल्दी आ, ठीक? हाँ, हाँ। आज तो ना ओकर डौका ल फूल पिया खवा के खुश कर देथों। सबसे पहली ना ओकर डौका ल गेर में लाहूँ, ओकर बाद फिर मोर गेर चलही। चल जान दे। अरे, अरे। जयराम भैया। जयराम भैया, जयराम भैया। कहाँ जात हस जी? ड्यूटी जात हूँ जी। ड्यूटी जात हस? हाँ। अरे, मैं तो एक अकेला आदमी हूँ भैया, फूल पी खा डाले हूँ, चल ना थोड़ा थोड़ा जमा लेता हूँ। पियाई खवाई ज्यादा नहीं करना चाहिए। अरे पगला, पीना चाहिए, मर्द है ना, मैं बहस नहीं। ठीक, कुछ बचा के भी तो रखना चाहिए। अरे साले, कौन सोचता है यार? चल ना, थोड़ा आधा आधा मार मैं नहीं पियत रहूं भैया। अरे पी ले न यार भाई, प्योर इंग्लिश के माल। ऑफिस जाना है, ड्यूटी। अरे भाड़ में जा यार ऑफिस, छुट्टी मांग ले जा। अरे चल चल, अरे माल प्योर है दोस्त। मोर से ऊपर बड़े बड़े साहब है, जंगा जही। अरे बात कर लेबे यार, सब बन जाथे। चल ना, थोड़ा मार लेते हैं, गाड़ी खड़ा कर। अरे चल ना यार, थोड़ा पी लेते हैं। अरे रे भाई, एक जगह के रहना बसना है। हाँ, एक ही जगह के रहना बसना है भाई। चल चल, थोड़ा जमा लेते हैं। ए भाई। हाँ भैया। ए ना, मैं तो पी डाले हूँ, ये अपन हिसाब से बनाना, अपन हिसाब। अरे मैं तो कभू नहीं बनाए हूँ जी, आपे मन बनावा। ऐसे क्या? चलो ठीक है भाई। ए, पकड़ ना भाई। ए, थोड़ा ज्यादा नहीं, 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 नहीं। चल, ले ना। अरे घर भी में पता नहीं चलना चाहिए, भाई भन्ना जाए। ऐसे ले, चीयर्स कर ले, चीयर्स ले। ए, खा ना, खा, खा ना। ले, खा ना, खा ले। हाँ। काला काला टोपी पहिना देथे साले बेवड़ा। मजा आथे नहीं भाई? मजा तो आथे भैया। अउ मंगाऊं का? नहीं, घर में बाई जान डरही, मजा नहीं। अरे डौकी यार, डौकी डौकी होथे, डौकी ले ते डरथस यार। फिलहाल का हे जानत हस भैया? हाँ। नवा नवा ये गांव में आए हैं। हाँ, हाँ। लोग बात गलत समझही। हाँ। बीबी ल लेके आए हो, दरुहई करत हे करके। हाँ। तो थोड़ा हल्का चलना चाहिए। खा लो, खा लो, खा लो। हाँ, दूसरा दिन और देखबो ना। चल ठीक। मस्त पार्टी करबो। हाँ, हाँ, वो करबो। हाँ, हाँ। आ गए भैया, खा लो। अरे ले, ले। ये साले ढोलढोल हा काला काला टोपी पहनाथे, समझ में नहीं आय करता। भैया। हाँ भैया। अब अपन अपन घर चलबो। बिल्कुल, टाइम होत। अउ पीना हे त बोल, मैं मंगा। नहीं, नहीं, नहीं। तो थोड़ा थोड़ा ठीक है। ना, चल। ले भैया, दया मया ल धरे रहिबे। ठीक है भैया। हाँ, ठीक है भैया। मैं निकलत हूँ, तहूँ अपन घर निकल, महूँ। ठीक है भैया, ठीक। हाँ। जय राम भैया। जय राम भैया। अच्छा, सुने हों के तुमन नान गांव के आ? हाँ जी। और यहाँ नौकरी लगे तो आए हैं। हाँ, किराया में रही। राजू के घर में किराया में रहता। हाँ, हाँ, हाँ। और वो कल देखे मैं ढोलढोल संग तुम्हारे लोग बैठे रहा, पियाई पाई चलत रहिस। हाँ, ये तो सही बात है। अच्छा, वो किराया में, तो हाँ, बगल में पड़ोसी है। अच्छा, और आदत व्यवहार कैसना है, तेका जाना? बहुत एक नंबर लगे। एक नंबर है, हाँ। बहुत कमीना है वह, बहुत नियत फट्टा है, ओकर आदत व्यवहार ठीक नहीं है। ओकर से दूर रहा, बच के रहा। या नौकरी करे आया, साफ सुथरा नौकरी करा और बढ़िया अपन परिवार का चलावा। ओकर का है, ना आगे ना पीछे, कमाथे तेका तो पूरा पी के राइट कर देथे। और वो हा आन का बिगाड़े के कोशिश करथे। और जेकरा डौकी का पाथे तेकरे ऊपर गलत निगरानी रहिथे, निगाह रहिथे ऊपर। गलत बोलत हस आपने। मैं गलत बोलत हूँ? अच्छा। बहुत एक नंबर आदमी है ढोलढोल भैया। अच्छा। मोला पियाइस हे, खवाइस हे, 1 रुपया खर्चा होने नहीं। बस, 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 यहाँ के आदमी ना बिक के आधा पौवा के दारू में। अभी समझ नहीं आय तुमका, जेन दिन अपन आँखी में देखिहा ना, तेन दिन समझ में। आप मन ढोलढोल भैया ऊपर आरोप मत लगाओ। अच्छा। हमर दोस्ती में डरा डालत हो तुम। मैं डरा डारत हूँ। हाँ। ठीक, ठीक, मैं रास्ता बतात रहे गुरुजी, मैं रास्ता बतात रहे हूँ, लेकिन समझ नहीं आथे ना। कोई बात नहीं, ये समझ नहीं आथे, जेन दिन अभी कान के सुने समझ में नहीं आए, जेन दिन आँखी में देखबे ना, तेन दिन समझ में आए, तो खुद आया बताए। एक नंबर बात बोल रहे, सही बात बोल रहे। ले तब है कि जा यार, पिए खाया तभी तो नहीं समझ, चल निकल। सोमनी, ए सोमनी। का हे, कइसे आगे जी, इतना जल्दी? थोड़ा सर में दर्द है, मैं ड्यूटी से वापस हो गया आधा रास्ता से। अरे। मोला आराम करना है। ले चल तो अंदर चल। हाँ ठीक, बिस्तर उस्तर लगा, थोड़ा आराम कर। हाँ तो चल ना जी, तम बता। कइसे आज अचानक से दर्द दे लगिस? ले थोड़ा ठीक लगत हे, फ्रेश। मैं जात हूँ ड्यूटी। अब ते घर में रहिबे, हाँ? हाँ। हाँ, ठीक। ले ठीक, खाना उना खा लेबे। हाँ, हाँ, ठीक है ना। ले, ठीक है। और सुन ना, आज देख लेबे, इससे अच्छा नहीं लगी ना, तब घर आ जाबे। घर में चल देबे ना, वो नहीं, फ्रेश लगत हे। हाँ। हाँ। ले ठीक हे, जा जल्दी, टाइम हो गे लगथे। ले जी, ठीक, जाता, मैं जात हूँ, काम वाम कर, हाँ, ठीक। ए शोभनी, अरे एक गिलास पानी ला तो जी। अजी, तै तो अभी गे रहे ना ड्यूटी। ये साले सर दर्द ह बिल्कुल परेशान करके रखे हे। हाँ, सुन ना, काम कर, जा तैं गोली खा, आराम कर, ठीक, अब मैं नहाए जात हूँ। ले ठीक हे, गोली कहाँ रखे हस? गोली ओही ना, वो डब्बा के नीचे में हे, ठीक, अउ ले लेबे तैं हा। हाँ। जा, मैं आत हूँ, फिर खाना वाना वो करहूँ, ठीक? ले, बिस्तर लगे हे ना? हाँ, बिस्तर लगे, जा गोली खा, चल, सो। ठीक हे। आई, आज तो चल दे हे, ड्यूटी चल दे हे। माँ कसम, ओकर बाई होही घर में, आज मजा आ जाही। आज कोई नहीं देखत हे ना, आहा, चुपचाप घरे में घुस जात हूँ यार एकर। पर आदमी तो ड्यूटी चल दे हे, मजा आ जाही आज। हाय रे मोर जानू, ते कैसे सोहस रे पगली? माँ कसम, आज अतेक दिन के बाद में आज ते मोला अकेल्ला मिलेस रे मोर हे। चिटपट नहीं करत हँव। माँ कसम, मैं तोर ला नहीं देखों ना 1 घंटा, ते मोर जी चुनमुन चुनमुन करथे रे मोर कारी करेला। माँ कसम, आज मजा आ जाही। अरे उठ ना, मोर से काबर नाराज हस पगली? तोर जेन कहिबे तेन दुहूँ, पैसा कौड़ी ते जेन पहिनहूँ तेन ओढ़हूँ कहिबे ना। माँ कसम, मैं तोर बिना 5 मिनट जी नहीं सकूँ यार। तोला सोन के गहना, आय, गहना गहना पूरा लाद दुहूँ। ते जेन खाहूँ कहिबे तेन खवाहूँ। तोला मस्त पार्लर लेगहूँ, गार्डन घुमाए बर लेगहूँ रे मोर जानू। अरे दादा रे, माँ कसम कतना सुंदर हस यार, इतना बढ़िया लगत हे, इतना। ये दाई, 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 ये दादा, ये दाई, ये दाई, ये दाई, ये दादा, ये दाई, बचाओ, बचाओ, ये दाई, ये दाई, बचा ले भैया। ये काहे मारत हे एला? देख, मैं कमरा में आराम करत रहेंव भैया। हाँ, हाँ, हाँ। सोए रहे हँव। हाँ। ते ह मोर जानू, I love you, मैं तोला प्यार करत हँव, कि मैं तोर बिना नहीं रह सकत हँव, जेवर गहना म लाद देहूँ करके बोलत हे। ये नियतखोर हे यार। नियतखोर। ये दादा, ये दादा, ये दादा। बचा। साले नियत खोटा। ये घर में घुस के रहिस हे। अउ मोला प्यार करत हँव कहत हे। जेवर गहना म लाद देहूँ कहत हे। पता है, कहीं रहे इसमें तो दी रूम में ये सब बात ला तोला बताना रहिस हे। रात में ओढ़ के सोए हे तो ये भैया, ये नहीं, ये नहीं, धोखा हो गया। भैया, धोखा से। तोर असन किराएदार के मोला कोई जरूरत नहीं हे। चल निकल, ये तो गांव में नजर मत। निकल, निकल। क्या? मैं तोर बात ला गौर नहीं करत रहे हँव। पियाई खवाई के धुन में मोर खर्चा नहीं होत हे कहिके, ओकर माया मोह में फंस के ओकर ऊपर विश्वास कर डार रहे हँव। आज यह नौबत, यह नतीजा निकल गे। देख कमल भाई, मैं तोका सर्विस वाला पढ़े लिखे सज्जन हे कहिके मैं तोका ये चीज का बताए हँव, लेकिन तैं मोर बात के नहीं माने। अउ मैं तोका ओ दिन कहिबो करे रहे हँव कि कान के सुने हर नहीं आय समझ तोका, आँखी के देखे हर समझ में आय। आज तोका भरोसा विश्वास होइस ना मोर ऊपर, जेकर ऊपर करत रहे, नियत खोटा रहिस कहिके बताए रहे हँव, आज निकलिस कि नहीं? सही बात हे भैया। हाँ? जी कि आज तक आ गया, बाहर ले आए हे तो 4 दिन में नई दोस्ती यारी बनाए, ना तो व्यवहार बनाए, ना तो घर में बनाए, अउ नहीं तो बैठ के दारू पियाए। पहले आदमी ला सोच समझ लो, परख लो, ओकर बाद फिर ओकर समझ के दोस्ती यारी बनाओ। गलती हो गे भैया, वो दिन तोर बात ला नहीं मानेंव ना। हाँ। क्षमा देबे। मैं ठीक हे, क्षमा मांगे के कोई जरूरत नहीं हे। तैं गुरुजी हे हमर गांव के। हाँ। है ना? बढ़िया से रहो, कमाओ खाओ। अउ अइसना आदमी के चक्कर में बिल्कुल नहीं पड़ना। ठीक है भैया। ठीक है, लेवा, ठीक है, घर पर रहो, मैं निकला। चलो।